ओर्मारिन यीशु सहाय। गुसन नाम सबद स्कूल सिखरना ती पहले डंडी मेनोत। बाबा निंग्है चोल्हा चेंप लेखा गिद्दी काली, बाबा निंग्है चोल्हा, बाबा निंग्है चोल्हा चेंप लेखा गिद्दी काली, बाबा निंग्है चोल्हा। हाकल कचरा एंगन कुन्दुर नन्दी, एंगन नीनिम परिदका। हाकल कचरा एंगन कुन्दुर नन्दी, एंगन नीनिम परिदका। बाबा निंग्है चोल्हा चेंप लेखा गिद्दी काली, बाबा निंग्है चोल्हा, बाबा निंग्है चोल्हा चेंप लेखा गिद्दी काली, बाबा निंग्है चोल्हा। बरआ नाम इन्नन्ता सबद पाठ नू कालोत। सबद पाठ काना ती मुन्द बीकी, सबद पाठ पढ़ना ती मुन्द बीकी, बरआ नाम धर्मेस गुसन गोहरारते हुए बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उयू धर्मे बाबा होय, एम और हूँ निंग्है हेद्दे बरदम, निंग्है छमे बरदम, दरा निंगती एम बिनती नन्दम। एम गा पापी आलम, एम्है ओर्मर ही पापन निंग्है ख़ेंसो ती नोड़ा दरा एमन पवित्र कमआ। इन्ना आ बड़र गे एन बिनती नन्दन, ने तहर इन्ना तपलीक नू रअनर, आरिन नीन रोगे ती कोड़े नना। महान बंगय, ई समय नू निंग्है कत्थन सिखरआ गे एमा गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। इन्ना ई समय नू एमा गे नीन आसिस चिआ बेद्दय, एम्है ओर्मर गे इन्ना ता आसिसन चिआ। ई बिनतिन यीशुस गही नामे ती एदम मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्नन्ता पाठ जे कि रई, छठवाँ पाठ हिके और अब्राहम विश्वास गही ओन्टे आलस, जे कि नाम इसन एरदत का अब्राहम जो कि विश्वास गही आलस हिकदस। और इन्नन्ता जो है ख्याल उइना गही कत्था रई इब्रानी 11 अध्याय अदगही 8 पद नू। और इन्ना ता पाठ की जो ख्याल उइना गही कत्था रई, जे कि विश्वास ती जो है अब्राहम्स मेख़तारस और आज्ञा मनअर किरी एन्ने अड्डा गे आस उरखास का जो है आस गे जो है मिरास अड्डा और आस बल्ला लियास का एसन काना रई, लेकिन जो है आस काला गे उरखदस और आस जो है आ अड्डा गे काला गे उरखदस। मा ईरका चास, लेकिन आ अड्डा नू आस काला गे उरखदस कादस। और अब्राहम्स गही ख़ीरी जो कि ई उत्पत्ति की किताब की जो है बीचों बीच नू इस ख़ीरी ती जो है 12 ती जो है 22 नू नाम पढ़आ ओंगदत, 12 ती 22 अध्याय नू नाम पढ़आ ओंगदत, जो कि धर्मेस गही आज्ञा मनअर किरी जो कि अब्राहम्स उरखदस और अपन राजी बुन अम्बदस, अपन एड़पा बुन अम्बदस, अपन आलारिन अम्बर किरी आस जो है मल ईरका राजी काला गे धर्मेस गही आदेश के अनुसार आस उरखदस कादस। और इस बार जो है धर्मेस अब्राहम्सिन परता मइय्याँ अरगा गे बअदस और आस गही ख़द्दसिन जो है बलिदान नना गे धर्मेस आसिन हुकुम चिदस। उत्पत्ति 22 की 2 नू नाम पढ़दत, जे कि इसहाक से जो है, इब्राहिम से जो है, भविष्य ता जो है ओन्टे आशा रहचस, और अब्राहम से जो है, धर्मेस अन्ती अब्राहमसिन बअदस का आ तंगदासिन भविष्य, आगे ता जो ओन्टे आशा रहचा, आसिन हूँ जो है बलिदान नना गे बअदस, आसिन जो है बलिदान नेदस। और पिछले जीवन अबुन भी जो है, नाम एरदत का जो है अब्राहमसिन अम्बा गे बअदस। जो कि नाम एरदत का पिछले जीवन का आगे जीवन ता जो है, एरदत का जो और बीच नू जे कि अब्राहमस जो है ओन्टे अड्डा ती दूसरे अड्डा कालते रअदस और ईस जो है, हर अड्डा जो है अनजान बनर की रअदस। इस तरह से जो है, इब्राहिमस जो दो बार कुछ कोहाँ नना गे बातारई और आस जो है, शुरुआत और आखिरी और बीच नू नाम एरदत का जो है अब्राहमस परमेश्वर धर्मेस गही एक कत्था बुन मेन्दस, धर्मेस गही आज्ञा बुन मेन्दस आस। इस तरह से जो है, और नाम आगे कादत इतवार उल्टा पाठ नू जे कि अब्राहम चला कादस, उत्पत्ति 12:1 की 9 नू नाम एरदत का जो है धर्मेस जो है अब्राहमसिन अपन देश और अपन आलारिन अम्बा गे बअदस। और इदी नाम एरदत का जो है उत्पत्ति 12:1 ती 9 नू पढ़ा ओंगदत। इन्देरना अन्ती धर्मेस अब्राहमसिन अपन एड़पा अबुन और अपन आलारिन अम्बा गे बअदस। नाम इसन पिछले बार जो है नाम बाइबल नू पढ़दत जे कि धर्मेस जो है आलर संगे कत्था कमदस, जे कि नाम ईरकचकत का नूह संगे धर्मेस कत्था कमदस, जो है नूहसिन बअदस का ई पृथ्वी आलर संगे, दुनिया ता आलर संगे ओन्टे अन्ती बाचा हेद्दस। उत्पत्ति 9 की 15 की 17 नू नाम पढ़दस। जे कि धर्मेस नूह ती वादा नंजकचस का ई दुनिया बुन एन अम्म ती और डुबा मा ननोन एन्ने बअर की बअदस। और आस जे ख़ेख़ेल ता आलारिन जो है आसिस चिआ गे आस उपाय नन्दस। उत्पत्ति 9 की 3 नू नाम पढ़दत। अब्राहम्स की बारे एरदत अपना परिवार, अपना राजी और अपना कुछ जे कि भाग रहचा, सबसे पहले बाबुल अबुन अम्बा गे बअदस और इदिस ता जो है आस इसन रआलियस। उत्पत्ति 11:31, यशायाह 13:19 नू पढ़ा ओंगदस। और धर्मेस जो है बाबुल अबुन अम्बा गे बअदस, यशायाह 48:20, प्रकाश वाक्य 18:4 नू भी नाम पढ़ा ओंगदस। इदी गे अन्ती अब्राहम की जो है, अपन राजी बुन अम्बना चिअना चाहिए। इस तरह से धर्मेस जो है अब्राहमसिन काला गे बअदस, आसिन जो है आदेश चिअदस, आसिन पेसदस और जो है अब्राहम जो है, काला गे उरखदस। अब्राहम्स अन्ती अपना पिछले जीवन अबुन अम्बर किरी और धर्मेस गही आवश्यकता के अनुसार ओन्टे पुना जमीन, पुना हल्लो चिआ गे बेद्दस। और पुना हल्लो गही जो है, पुना टोंका गही जो है, धरती पर ओन्टे राजी कमआ गे और दुनिया नू अन्ती आलारिन बछाबआ गे योजना विश्वास नन्दस। धर्मेस जो है अब्राहमसिन बअदस त निंग्है ती ओन्टे कोहाँ जाति कमओन, जाति उत्पन्न ननोन बअदस। और आज निंग्है ती अन्ती निंगन एन आशीष चिओन और निंग्है नामे अन्ती कोहाँ मनो और नीन अन्ती आशीष गही मूल आल बनओय और निंगन अन्ती एन आशीर्वाद चिअदन और निंगा गे एन आशीष चिओन और इस दुनिया नू सारे जाति, सारे भाषा और जमार अन्ती निंग्है ती आशीष अख़ोर, एन्ने बअर की धर्मेस अब्राहमसिन बअदस उत्पत्ति 12:2-3 नू। और जो है निंग्है अन्ती उद्धारकर्ता आस जे कि उद्धार जे कि दुनिया नू होरमा आलर ख़क्खोर, प्रेरित 3 गही 25 नू नाम अख़दत। ई आशीष जो है, अब्राहमसिन जो है, वंश ती अन्ती प्राप्त मनो एन्ने बअर की नाम ख़क्खदत। सोमवार गही पाठ नू नाम एरदत, मिस्र में अब्राहम, उत्पत्ति 12:10 ती 20 नू पढ़दत। अब्राहमस जो है, अब्राहमस ई कहानी के बारे, ई ख़ीरी के बारे नाम अख़दत जो है, धर्मेस जे कि वादा नंजका देश नू अंड़सर करी, मिस्र काला गे अन्ती एन्देरना चाहनर। एन्देरना अन्ती वादा नंजका देश अक्कुन अम्बर करी मिस्र कानर। अब्राहम जो है व्यवहारिक से हिसाब से जो है, मिस्र ता राजा संगे तुलना नन्तारई। जमा आलर अन्ती एकासे व्यवहार नन्नर। वादा नंजका देश जो है अब्राहम जो है, अंड़सना गे थोड़ेक उल्ला बितरा और असगे जो है, थोड़ेक उल्ला गे बाद नू हूँ जो है, राजिन अम्बा गे आस जो है निर्णय होदस। और अब्राहम जो है मिस्र देश कादस और बाइबल नमन तिंगी का एन्देरना आस केरस। एन्देरना का बाइबल नमन तिंगी, एन्देरना केरस अदी कारण जो है कि कनान देश नू, जो वादा नंजका देश नू अकाल मंजा और अकाल मन्ना के कारणे आस अन्ती परदेसी मनर करी मिस्र देश नू रअदस। बाइबल इदी का इस्राएली आलर अक्सर बहुत बार जो है अबड़र चाहआ लेयर का, धर्मेस गही कत्थन मा मेनर की धर्मेस लेखा मा चलर की अबड़र जो है मिस्र देश ही काला बेद्दल गया। गिनती 14:3 नू नाम एरदत इस्राएली कबरी के अबड़र संकट नू पड़रनर, अबड़र जो है मिस्र देश काला गे बेद्दनर। यिर्मयाह 2:18, इदी गे अन्ती मिस्र मन आलर की एक आलर की जो है मइय्याँ भरोसा जो कि ओन्टे एदका रई। धर्मेस गही प्रति भरोसा नन्ना अम्बर करी अन्ती आलर गही प्रति भरोसा नन्ना बनी इदी। दूसरा राजा 18:21, यशायाह 36:6-9। इस तरह से जो है अब्राहम्स की जो तुलना कनान अबुन अम्बर करी मिस्र नू आस कादस, उस अब्राहम, जो कि आस जो है कनान अबुन अम्बर करी और असन कालर करी जो है ओन्टे विश्वासी पुरुष रहचस, लेकिन असन नाम एरदत के जो है आस की जवाब नू आस जो है राजी बुन अम्बियस। जब अब्राहम वादा नंजका गे देश की ख़ोख़ा तरा अम्बदस तो जो है अम्बने वाला, छुड़ाने वाला परमेश्वर तिस जो है आस धर्मेस मइय्याँ जो है निर्भर रहचस। जब अब्राहम एक राजा गही लेखा आस व्यवहार नन्दस जो है, अपने गे, अपन गे, खुद गे आस सोचदस और जो है मिस्र नू अंड़सना गही दौरान आस जो है आलर गही ओन्टे कमजोरी इथरी की जो है, जे कि आस हृदय नू धर्मेस संगे आस सिद्ध मिलकस एन्ने बअर करी। असन नाम एरदत का जो है अब्राहम्स जो है जल्द में सारा गही बारे में जो है नाम एरदत जब मिस्र देश नू केरस तो जो है अब्राहम्स सारा गही बारे महत्वपूर्ण कत्थन जो है छिपाबअर करी आस उइदस तो जो है असन नाम एरदत का कि जो है एकासे अन्ती आस धर्मेस के प्रति बलवान रहचस, लेकिन आस एकासे गलती नन्दस। लेकिन जो है, असन धर्मेस गिच्छा मन्ना कत्था बातर, लेकिन एन्ने बिल्कुल मला, धर्मेस जो है अब्राहम्स सिन दया नन्दस और अब्राहम सिन दया ननर केरी आसिन और बढ़िया ढंग से जो है आसिन समझाते और जो है आसिन फिर से जो है अब्राहम समझारअर केरी जो धर्मेस ती बअदस। ई जो है एक अच्छा उदाहरण मनी एकासे अन्ती नमन जो है धर्मेस इन्ना दया नन्दस, बछाबअदस और नाम एकासे बछरआ ओंगदस अदिन जो है तेरी यदि धर्मेस दया ती मा बछाबअना होले अन्ती नमा हेद्दे कोई अब्राहम सिन अदिन मा बछाबअना होले नमा गे हूँ कोई आशा मा रहचा। मंगरौला ता पाठ नू एरदत का अब्राहम और लूत तो नाम एरदत का जो उत्पत्ति 13:1 ती 18 नू, जो कि अब्राहम वापस मिस्र देश ती जो है बरदस और आस जो है बेतेल नू डेरा डालदस और बेतेल नू डेरा डालर केरी, पहला यात्रा जो है असन रहचा, आस रुकरअर केरी अन्ती इसन नाम एरदत का जो है अब्राहम और तंग भतीजा लूत नू अनबन मनी और अनबन मनर केरी नाम एरदत का जो है बंटवारा गही कत्था ईथरई और बंटवारा मन्ना गही कत्था बरई, तब अब्राहम्स बअदस तंग लूत ती का नीन चुनआ, नीन एका तरा कालोय, एका डहरे नीन चुनदय, और जो है लूत सदोम और गमोरा अड्डन चुनदस, असन जो कि पाप निंदकीचा, बुराई निंदकीचा, पाप रहचा, बुराई रहचा, लेकिन फिर भी जो है लूत अड्डा बुन की चुनदस और अब्राहम्स जो है बड़ी प्यार के संगे आस गे जो है आ अड्डा बुन जो है चिचिदस। और नाम एरदत जे कि आस अपन लूत जो है आस चुनदस और लूत ई कत्थन चिंता मा नन्दस का जो है आ राजी गा दुष्ट ती निंदकी रई, लेकिन जो है आ राजिन चुनदस और इन्ना नाम भी जो है आ लेखा चुनअंगदत। जेकासे कि जल परलय ती पहले आलर अपन इच्छा लेखा बेंजा काज नना लगियर, अपन विश्वासी नू अम्बर केरी, दूसरा विश्वास ता अन्य जातिरिन आलारिन बेंजरआ लगियर, अपन इच्छा लेखा बेंजरआ लगियर, अन्नेम अन्ती लूत इन्ना चुनदस और दसा आगे नाम एरा ओंगदत एकासे मनी। अब्राहम्स जो है अपन चुनाव धर्मेस मइय्याँ अम्बदा चिदस और धर्मेस जे चिदस अदिनुम अन्ती अब्राहम्स ग्रहण नन्दस, और जो है अब्राहम्स जे कि एन्ने नना गे धर्मेस बअदस के इवंदा गुट्ठी आर बरर जो है अलग मनर और अलग मन्ना के बाद नू धर्मेस फिर से अब्राहम्स ती जो है कत्था कमदस और अब्राहम्स कहदस का नीन ख़न्नो उठाबअर केरी एरा इवंदा गुट्ठी अन्ती निंग्है नजर कई आ गुट्ठी अन्ती आद निंग्है हिके एन्ने बअर केरी जो है धर्मेस अब्राहम्सिन बअदस। धर्मेस जो है सुनिश्चित नन्दस का जो है जमीन जो रई एक ओन्टे धर्मेस गही उपहार हिके या अब्राहम्स जो है दया प्रेम अबुन ईदी। इस तरह से जो है नाम अब्राहम्स की जो है, धर्मेस की अब्राहम्स जो है दया और विश्वास अबुन जो है आस स्वीकार नन्दस, और धर्मेस गही चुन्हा विश्वास अबुन जब धर्मेस गही पेसका अबुन मेना के लिए आस जो है प्रेरित नन्दस। आगे बुधवार ओट्टा पाठ नू नाम एरदत का जो है बाबेल समूह इस तरह से जो है नाम एरदत का जो उत्पत्ति 14:1 ती 17 नू नाम पढ़दत का जो है इसन जो है लड़ाई मनी और लड़ाई जो कि जमीन यानी कि भूमि और राज्य गही लड़ाई मनी यहाँ युद्ध, लड़ाई, जबकि अब्राहम्स जो है आ वादा नंजका चिचका देश नू जा आस रअदत, कनानी जो है अब्राहम्स के बारे नू एन्दरा ईदई। पहला लड़ाई जो है नाम एरदत का जब बाइबल तिंगी का जो है उत्पत्ति 14:2 नू मेसोपोटामिया और फारस ता जो है चार सेनाएं जो कि पांच कनानी सेना ती जो है लड़नर, कनानी सदोम और अमोर के राज भी शामिल रहचा। इस तरह से अब्राहम्स गा आ लड़ाई नू शामिल मा रहचस, लेकिन नाम एरदत का जो है लूतसिन अन्ती बंधुवइन होना, लूतस अन्ती बंदी मंदस, तब जो है नाम एरदत का जो है ई कने अन्ती लूतसिन गेन छुड़ाबआ गे अब्राहम्स लड़ाई नू कादस। इत्ती पिछले जीवन नू नाम एरोत तो जो है, लूतसी संपर्क जो है अब्राहम संगे सही उतना मा रहचा, लेकिन फिर भी जब लूतस संकट नू पड़रदस, आ बारी अन्ती अब्राहम्स आसिन छुड़ाबआ गे काना ती मुन्दबे की धर्मेस ती सहायता नेदस और लड़ाई नू काना ती पहले धर्मेस ती गोहरारदस और अब्राहम्स अन्ती लड़ाई गे कादस और लूतसिन छुड़ाबअदस। अब्राहम्स जो है पूरा सेना ती गा मा लड़दस, लेकिन आ शिविर नू हमला नन्दस, जहाँ की लूतस कैदी नू रहचस। इन्ना नाम एरदत का जो है, अब्राहम्सी चुन्हा, अब्राहम्सी दुलार अबु नाम एरदत, लूतस गा अब्राहम संगे सही व्यवहार मा नंजकचस, फिर भी संकट नू जब पड़रस, आ बारी अन्ती आसिन छुड़ाबअदस। बृहस्पतिवार की पाठ नू नाम एरदत का जो है, अब्राहम और मलकीसेदेक के दसवांश चिदस, इसन नाम एरदत का उत्पत्ति 14:18 ती 24 नू अब्राहम्स अन्ती मलकीसेदेक के बारे, जो कि ख़ीरी नाम पढ़आ ओंगदत, मलकीसेदेकस ने रहचा। बाइबल नमन तिंगी का जो है, मलकीसेदेकस अन्ती ओन्टे याजक रहचस, ओन्टे धर्मेस गही सेवकस रहचस, और इसन अन्ती ई अड्डा नू पहली बार ईद ई का जो है, अब्राहम्स लड़ाई ती किर्रदस, और लड़ाई ती किर्रर किरी धन्यवाद के बलिदान और जमा ही अन्ती लड़ाई ती जितना भी जितकाचस अदी अन्ती मलकीसेदेक धन्यवाद और दसवांश चिदस। ई मलकीसेदेक जो ओन्टे धर्मी अगुवा रहचस और अब्राहम्स जो है कि मलकीसेदेक के दसवांश और युद्ध ती लड़ाई ती जो भी प्राप्त नंजकचस अदी जो है आस दसवांश चिदस। मलकीसेदेक जो है सलेम शहर ती आस बरदस। सलेम का अर्थ जो है मनी का शांति, इस तरह से नाम एरदत। और असन जो है नाम मलकीसेदेक नाम का दूसरा भाग इब्रानी शब्द तेस्देक से लिया गया है। तेस्देक का अर्थ मनी के जो उचित या सही हिके। मलकीसेदेक का नाम तुलना सदोम और अमोरा गे राजी गे नाम ती तुलना नंजका रई। सदोम गे राजी ता नाम राजा यानी कि बेरा, और बेरा का गे माने हिके हिब्रू भाषा ती बुराई नू। अमोरा के जो कि राजा के नाम बिरास है और बिरास का अर्थ मनी का जो है हिब्रू भाषा नू पाप नू। इस तरह से जो निश्चय तर जो है उनके नाम जो है पाप और बुराई ती जो है चित्रित रई। नाम एरदत का अब्राहम्स जो है बेबीलोन ता राजारिन जो पिटाई नंदस, उनके अरगी द्वारा जो है जो भी बुरे काम रहचा अदिन जो है बदलआ गे और मलकीसेदेकसिन एरदस। इस तरह से जो है, उत्पत्ति 14:18-24 नू नाम एरदत का जो है ईद का रई का जो है बाइबल पहली बार या शब्द जो है प्रयोग ननी। इस तरह से मलकीसेदेक याजक रूप ती रोटी, असमा और जो है कि दाख गे रस आस हट्टा लगियस। रस, दाख रस गा अंगूर गी रस ही रहचा, व्यवस्था विवरण 7 की 13, दूसरा इतिहास 31 की 5 नू नाम पढ़आ ओंगदत। बाद नू अन्ती मलकीसेदेक गे अब्राहम्स जमा गी दसवांश चिदस, उत्पत्ति 14:20 नू नाम एरा ओंगदत। इस तरह से जो है नाम एरदत का जो है, अब्राहम्स मलकीसेदेक गे दसवांश चिदस और इस तरह से यीशुस चाहदस का आस गही कलीसिया, आस गही मंडली, यानी कि यीशुस ही कलीसिया एक आशीष बनओ। यीशुस कलीसिया के हरेक आलारिन अन्ती अन्नेम आशीष चिआ गे बेद्दस, जैसे दूसरर गे जो है धर्मेस आशीष चिदस। धर्मेस जो है ओन्टे विशेष आलारिन अपन कमआ गे चुन्दस और आर गे जो है ख़द्द और बेटा और बेटी गे रूप नू अपनादस। और दुनिया नू जो है आस जो है आलर गे आशीष चिदस और आशीष नना गे चाहदस, जे कि अपने आलर गे चिचकादस। और धर्मेस जो है अब्राहमसिन विशेष ओन्टे संगे गे कमदस और धर्मेस अब्राहमसिन चुन्दस और आशीष चिआ गे चुन्दस और धर्मेस चाहदस का अब्राहम ई आशीष अबुन जो है आ आसपास नू ख़ट्टोस। इन्ना अब्राहमस गे आशीष चिदस और आ आशीष अबुन अन्ती अब्राहमस आ आसपास ता आलारिन ख़ट्टोस और जो है ईद जो है बिल्ली चमकअना लेखा रहचा। धर्मेस अपना ख़द्दर गे बिल्ली चिदस और सच्चे चिदस और आशीष चिदस और धर्मेस चाहदस का जो है ई बिल्ली और ई आशीष अबुन जो है आसपास ता आलर गे जो है ख़ट्टोर। और इदी गे अन्ती यीशुस अपन चेलारिन बअदस, नीम अन्ती दुनिया ता बेक हिकदर, बेक हिकदर एन्ने बअर की। इन्ना धर्मेस नमा गे जो है आशीष चिचकादस। धर्मेस इन्ना नमा गे जो है ए सुंदर आशीष चिचकादस। नाम जो है इन्ना बेक संगे तुलना नतका, नीम दुनिया ता बेक हिकदर, बेक ही गुण अबुन एरदत का दुनिया ता जो है बेक जो है सस्ता हिके, इन्ना लेकिन अदी गुण, अदी बिगर अन्ती मा चलरई। इन्ना नाम बहुत आलर हो सके, नाम कम पढ़ा लिखा रअदत, हो सके नाम हेद्दे धन दौलत मल्ला, लेकिन जो है बेक लेखा नमा गे जो है मिश्रित रई, नमकीन नम्है नन्ना रई। इन्ना जो है, इन्ना ता पाठ नू धर्मेस नमा गे सिखाबआ गे कोशिश नन्दस का अब्राहम्स जो है विश्वास आलस हिकदस, और विश्वास नू एरदत का अब्राहम्स की जीवन नू आस अपन राजी गुन अम्बदस, आगे चलर केरे, वादा नंजकन नू राजी ननदस, कुछ ही देर के बाद नू इस तरह से अकाल मानी, मिस्र नू कादस, और मिस्र नू अतना विश्वास ती आलस भी एकासे कि आस अपना आली की बारे छुपाबअदस, और लेकिन धर्मेस आसिन मा अम्बदस, दुलार नन्दस, आसिन वापस मल मुंजुरका वादा नंजका राजी नू ओन्दरदस। इन्ना नाम भी अन्नेम जो है अब्राहम्स लेखा बरा नाम विश्वास नू आगे बढ़रओत, नमन धर्मेस चोन्हा नन्दस, नम्है ती अन्ती धर्मेस इन्ना अपन कत्थन, अपन राजी गुन बेड़ा बेद्दस, बरा नाम इन्ना धर्मेस ख़ेक्खा नू सौंपओत, और धर्मेस गे अन्ती नाम अपन जीवन अबुन सौंपओत, इन्ना धर्मेस होरमर गे आशीष चिदस नेकअन। बरा नाम इन्नन्ता पाठ नू धर्मेस आशीष चिते हुए, नाम धर्मेस की ख़ेक्खा नू सौंपरते हुए आशीष ख़क्खा गे और मोन नाम बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उयु धर्मे बाबा होय, एम और मोन निंग्है हेद्दे बरदम, दरा निंग्है छमे खतरदम, निंग्है बिड़दो एम पाप नंजकम बेद्दम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना। इन्नन्ता कत्थन एम सिखकदम, अब्राहम्स प्रभु निंग्है कत्थन मेनर गे उरखस, और आसी जीवन ती एम बहुत सारे कत्थन सिखकदम। नीन अब्राहम्स ती दुलार नंजकय, अब्राहम्स ती नीन आशीष चिआ बेद्दकय, और आशीष चिदय प्रभु, इन्ना आ लेखम अन्ती नीन एमा गे आशीष चिआ बेद्दय। एम इन्ना निंग्है ख़ेक्खा नू सौंपरदम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना, एम्है द्वारा प्रभु निंग्है कत्था दुनिया नू फैलर अम्बो। ई खातिर अन्ती एम और मोन निंग्है ख़ेक्खा नू सौंपरते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती एदा मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू करनर चिआ। आमीन। धर्मेस इन्ना ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। आमीन।